हमर भारत देश म नवा आपदा आने वाला हे, समस्या आने वाला हे, अइसे लगत हे। काबर कि भारत के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी ह बड़े अपील करे हवय जनता से, और जनता से अपील करे हवय, वो हवय पांच। आप मन ला चला मैं बताना चाहता हूँ, वीडियो में आप सब झन बने रहव और नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो। पहली जो अपील करे हे, निवेदन करे हे, वो हवय 1 साल तक सोना चांदी ला खरीदना नहीं है भाई, ठीक है। आप मन ला बताना चाहता हूँ, सोना चांदी के आयात ह विदेश मुद्रा ले बढ़त हवय, जो कि देश हित के लिए सोना चांदी खरीदना और सोना चांदी के दान करना, ये सब के ऊपर रोक लगाना है, ऐसे कह के कहाथे हमार भारत के प्रधानमंत्री जी ह। अब दूसरा नंबर म अपील करे हवय, पेट्रोल डीजल के बचाव करना है, काबर कि जोन एक्स्ट्रा, जैसे कि एक आदमी है एक ठी गाड़ी में जावत हे और ओखर पीछू में एक झन अउ बैठे हवय दूसरा गाड़ी में, तो दोनों आदमी ला एके संग जाना है भाई, एक गाड़ी कम से कम पेट्रोल डीजल ला बचाना है। मतलब कि ये हवय कि ज्यादा से ज्यादा लोगन मन एके गाड़ी में जाए के कोशिश करय, ज्यादा एक्स्ट्रा पेट्रोल डीजल खर्चा करे के जरूरत नहीं है, ऐसे कह के कहत हवय। जिनमा अनावश्यक वाहन के उपयोग कम करे, मेट्रो का इस्तेमाल करे और ज्यादा से ज्यादा लोगों का साथ चले, ऐसे करके अपील करे हे हमर प्रधानमंत्री जी हा। अब बात करबो तीसरा नंबर के, जो बहुत खास और छोटे स्तर से लेकर, जमीनी स्तर से लेकर के हर लोगन के जीवन में ये चीज के यूज होथे, वो होथे खाद्य तेल। यानी हमन साग भात जेन रांधथन ना, साग ल चुरोथन, तेन वाले तेल के बारे म। त खाद्य तेल की खपत कम करे के अपील करे हे हमर प्रधानमंत्री जी हा, जेन म हर परिवार खाने वाला जो तेल है ओकर इस्तेमाल ल कम करव कहाथे। विदेशी मुद्रा बचेगी और सेहत के लिए भी बहुत अच्छा रही, ऐसे कह के अपील करे हवय। अब बात करबो चौथा नंबर के, तो चौथा नंबर के हवय प्राकृतिक खेती का अपनाए, मतलब प्राकृतिक खेती करना है, ऐसे कह के बोलत हवय। रासायनिक खाद के खपत कम करे कहाथे और प्राकृतिक खेती ला भी तेजी से ओला आगे बढ़ाना है, ऐसे करके निवेदन करे हे, अपील करे हे भारतवासी वाले मन के साथ। अब बात करबो पांचवा नंबर के, तो वो हवय विदेश यात्रा। विदेश यात्रा ला टालें, मतलब कोई लोगन मन एक्स्ट्रा दिमाग ला फ्रेश करे बर या कोई खास काम करे बर या फिर ऐसने टाइम पास जेन घूमे फिरे बर जात रहिसे विदेश टूर म, मतलब विदेश घूमे घामे बर, ओला भी टालव कहाथे, विदेश की यात्रा ला कम करव कहाथे। एमा आप मन के का कहना है, एला कमेंट में जरूर बताहू। और साथ ही साथ हमार प्रधानमंत्री जी जो अपील करे हे, ओखर ऊपर जरूर एक बार राय दहू कि आप मन के का कहना है, जो ये पांच अपील करे हे, जिन पांच बात ओला।